सोनो जवान असां रेडियो पाकिस्तान ते ईंदो हो जो नालो हो टीकम दास। वो एॾो ख़ूबसूरत नौजवान हो अॼु खां 30-40 साल अॻु में जो हुन मूंखे पंहिंजी तस्वीर ॾिनी जेका मूं पंहिंजी पॉकेट में संभाले रखी। मुंहिंजो दोस्त है, मुंहिंजो घाटो गहरो दोस्त रहियो है। असीं वॾे अरसे खां पोइ हिते मिलिया आहियूं। और तनवीर अब्बासी साहब जेको असांजी सिंधी ॿोली जो अज़ीम शाइर है, उनजो शेर पढ़ी उनखे गुफ़्तगू जी दावत ॾींदुसि। तनवीर साहब चवे पियो त जॾहिं बि दोस्त का तोसां मिलण जा ॾींहं अचनि, जॾहिं बि दोस्त का तोसां मिलण जा ॾींहं अचनि, लॻे थो ॼण त गुलनि जे टिण जा ॾींहं अचनि। मुंहिंजो बेहद प्यारो जवानी जो ख़ूबसूरत ॾींहं जो प्यारो दोस्त मुखी टीकम दास। स्टेज के ऊपर काबिल एहतराम दोस्तों, जा तमाम प्यारा दोस्तों, बेटा असां गॾियूं सभिनी खे प्यार और सलाम। सी अॼु जेका असीं इहा कोशिशि करणा आहियूं जो असांखे ॿुधायो वियो आहे, कढियो वियो आहे, हिकु उहो साफ़ी जो हिनखे हिन नालो वठंदो विकी लेक्स, त हीअ अलाए किथां थो पुरो आणे। असीं जॾहिं बि सोशल मीडिया ते वेंदा आहियूं त ॿी ख़बर पढ़ूं न पढ़ूं पर गंगो जी ख़बर जेका हूंदी आहे सा विथ प्रूफ हूंदी आहे। साफ़ी त असां 85 खां वठी इन ॾाढे माण्हू सां अटकंदा पिया अचूं। माण्हू फिरी विया, वरी आया, वरी विया, वरी आया, पर असीं उते ई बीठासीं। असांजे मथां इज़राइल पेचियूं जूं फायरिंग कयूं हुयूं, असांजे मथां एंटी करप्शन जा केस कया, पर असीं कोन झुकियासीं। असीं उते ई बीठा आहियूं। दोस्तों, गंगूमल दौर जेको हो, जेको असांजो दौर हो 85 जो, तमामु ॾुखियो दौर हो। हाणे त कुकड़ काबेड़ा सभु थी हीरा थी वॾी ॻाल्हि हुई। हाणे असांजा साफ़ी थाणेपुरा खां काफ़ी नाला ॿुधो ठा, 4-5 मास्टर बि 10-12 साफ़ी बि, उन्हनि जी मथ ई बदिला। थाणेपुरा खां जो रोड ॾिसो, माण्हुनि जी हालत ॾिसो, उन बुख ॾिसो,